ॾिसंदा हिकिड़ो ज़मानो हो हाणे उन ॾींहुं 2 महीना अॻु में जॾहिं बरसातियूं बंदि थियूं हिन भेरे असांजे गुजरात में सुठी बरसाति पई जीअं तव्हांजे राजस्थान ते महर कई मालिक असांजे गुजरात में सुठी बरसाति पई सुठी बरसाति पई त संडे जो ॾींहुं हो मुंहिंजी घरवारी जया चई हेॾां मुंहिंजो छा आहे मुंहिंजी होॾां चवंदी नालो ई मुंहिंजो हेॾां विझी छॾियो आहे ऐं तव्हां ध्यानु ॾिजो हर कंहिंजी घरवारी सिंधियुनि में त घणे भाङे हेॾां करे सॾु कंदी आहे ऐं वरी उन जो ई हेॾां सॾु ॾींदो आहे भले 1000 माण्हू बीठा हुजनि मुझे छा है चीज आर्तवार बाय बरसात भी सुठी पई है बालाराम नदी में पानी बायो है बालाराम उते एकड़ो पिकनिक प्लेस है पिकनिक स्पॉट ची हलो बार भी ते आयल इनन के घुमाए चूं पाण चक्कर हणी चूं संडे बाय जो हल उते भोलेनाथ जो मंदिर बाय दर्शन करेंदासी खयो मां सदा जया के हाँ गाड़ी में टेंशन में तव्हां था अची वञो ॿार गॾु वेठा खणी गाॾी जीअं पहुतासीं बालाराम उते पहिरीं हाणे ॿार वीचारा पंहिंजूं रांदियूं बांदियूं खणी हलिया आई बाल हे हो लूडो उन्हनि मौज वेठे कई मस्ती असां पंहिंजे मस्ती में हुआसीं खाधोसीं पीतोसीं मौज कईसीं दर्शन वर्शन कयासीं वो मुझी सद थी यार पानी आए बरसात पई है नदी में पानी आयो आ गोडन ताई आए स्नान करे वेठा छो जो तरण मुके कोन इंदो आ वडो पानी हुजे आ छो जो बुडण जो तो मुके सर्टिफिकेट मिलल आ हां का वीमा कंपनी मुजो वीमो ही कोन खणंदी आ मां त लाए कपड़ा गिड़ी सही नदी में टुप दे जो नदी में गिड़िस लहसां स्नान कयम बाजोलियूं पातम पानी में ओचती मुझे छोकरे जी नजर पई उन्हें वडी पांजे शर्ट जा बटन लाथा मानस जो छाए बेटो छाए छा तो करी ची मम्मी स्नान ची छो छोरा घरा करे को ना वई ची घरा त करे आए पो छाए माट करे वे हर बार शौक थई त घर हली वरी करया अरे जी पर मम्मी पापा जो करे पियो ची पिणे जो त 10 लाख जो इंश्योरेंस कयला बुधा आश्रय लाए वेठी भाई वो मो तो 10 लाख मिलंदा तो मां छा वरंदो मुझे एकड़ो दोस्त उन्हें नई एजेंसी खई इन जी लाइफ इंश्योरेंस जी भारतीय जीवन बीमा निगम जी एजेंसी मिलेस धनी आयो दुकान ते ची परमानंद यार मुके बहणी तुझे हथ जी करनी है एकड़ी पॉलिसी तू दे मुझे अगे ही घणी वने यार तारीख याद कोन पंदियन केंजी पेमेंट करे देनी है इन करे छड ची न यार मुके भरोसो आ जेकर तुझी बहणी कयम त घट में घट 3 महीने में मां 1 करोड़ जो कम खणंदुस अरे तू 99 लाख जो खणी पो आखिरी में 1 लाख जी मुंह वटां वठ जा ची न पर मान भले तू 25,000 ही दे न पर बहणी तुझे हथ सां करनी है केर पुजे मुझे हल भला अच जा केडी माला घर अच जा सो चंडो ॾियारी जे डी 12 माह डी अची घर पहुतो सुबह साण ची परमानंद मुझे हलिया सुरेश हलिया वे वेठो जया बि खणी आई पापड़ पकोड़ो पानी जेको प्यारी चांहि बांहि मुझे हाणे ॿुधाए जी परमानंद पॉलिसी हिकिड़ी अहिड़ी निकिती आहे छा ख़ुशि थी वेंदे मुझे वो कीअं उनमें कहिड़ा फ़ाइदा आहिनि कि फ़ाइदो नंबर पहिरियों रक़म हिकिड़ी लॻंदी पर रिस्क ॿिन्ही जी उनमें कवर थींदी तुंहिंजी ऐं जया भाभीअ जी अड़े मुझे उहा त हूअं ई रिस्क आहे न यार जी पर ॿ प्रीमियम न प्रीमियम हिकिड़ो पर रिस्क ॿिन्ही जी जीवन श्री सां गॾु जीवन साथी मुझे यार छा यार हाणे 25,000 जी तोखे वीमा पॉलिसी ॾियणी अची न पर मां त ॿुध त सही न अॼु हयातीअ जेको भरोसो आहे
तुंहिंजो हिकिड़ो पेर गाॾीअ में ॿियो प्लेन में, महीने में 25 ॾींहं रही ॿाहिरि। सुभाणे न करे नारायण, भॻवान करे सुख हुजे, पर सुभाणे तोखे कुझु थी पए त हुन भाभीअ जो केरु 10 लख भाभीअ खे भरिजी मिलंदा। ॾिसां त भाॼाइसि परियां ख़ुशि पई थिए। हा ठीकु आहे, मुंहिंजा आंटा ई सड़ी आहे, मुंहिंजो 12 माइरी ने भागे अची मुंहिंजे मौत खे खयो आहे। हू बि सम्झी वियो ॻाल्हि खे त परमानंद खे ॻाल्हि न वणी आहे। वरी चई परमानंद में ॿियो बि फ़ाइदो आहे। मुंहिंजो ॿियो कहिड़ो? चई ॾिस भाभीअ बि को अमृत त कोन्हे पीतल न। सुभाणे गुरु करे न करे गुरु, पर सम्झ न करे नारायण, सुभाणे भाभीअ खे बि त कुझु थी सघे थो। पोइ भाभीअ जी 25,000 पघार बंदि न, पोइ तुंहिंजो केरु उहे 10 लख भाभीअ खे तोखे भरिजी मिलंदा। मुंहिंजो ठीकु आहे यार, अहिड़ो त पर 12 माइरी ने भागा, असां ॿिन्ही पुठियां पियो ई, पर कुझु कोन। हू बि सम्झी वियो ॻाल्हि खे। चीन में टियों बि फ़ाइदो आहे न। मुंहिंजो उहो वरी कहिड़ो? चई ॾिस कॾहिं कॾहिं तूं हिते हूंदो ई, ॾियारी होलीअ में वरी घुमणु निकिरंदा आहियो, तूं ऐं भाभी ॿई वञो, सुभाणे को वॾो एक्सीडेंट थी पए ऐं ॿई हिन संसार खे छॾे हलिया वञो, पोइ मासूम बचनि जो केरु? तुंहिंजे बिट्टू सोना जो केरु? 10-20 लख तुंहिंजे बचनि खे भरिजी मिलंदा। अड़े मुंहिंजो ॿेड़ी तरही तूं मुंहिंजे खानदान जे पुठियां छो अची पियो आहीं? तूं मूंखे अहिड़ी का पॉलिसी ॿुधाए जंहिंमें इहो एजेंट मरे ऐं पैसा असांखे भरिजी मिलनि। वाइड़ीअ जा रुगो केॾी महिल मूंखे मारी, केॾी महिल जोइ खे, केॾी महिल गॾे ॿियो अर्थियूं कढाई। त माना माण्हुनि जे धंधे करण जा अलॻि अलॻि स्टाइल थी पिया आहिनि, पर अदा केरु पुॼे हुननि सां?